साढ़े प्रिय श्रोताओ, अस तुं'दा अपने इस खास प्रोग्रामै च, जि'दा नांऽ प्रेमै कन्नै ऐ, स्वागत करने आं ते अस तुसें गी एह् साद्दा दिन्ने आं कि तुस इस भजन ते परमेश्वर दे वचन गी सुनियै परमेश्वर दी महिमा करो। सज्जनो, केह् तुसें गी पता ऐ कि परमेसरे केई सौ साल पैह्लें इस धरती गी पानी कन्नै तबाह कीता? सिर्फ समुंदरै दियां मच्छियां ते अट्ठ माह्नू ते उं'दे कन्नै ज्हाजै च किश गिने-चुने दे गै जानवर ते पक्खरू, उं'दियां जानां बची गेइयां। बाकी सब किश तबाह होई गेआ। होआ इ'यां कि मानव जाति च इन्ना पाप ते बुराई फैली गेई कि उ'नें अति चुक्की। परमेसर माह्नुएं दे सुधार गितै सबर करदे रेह्, पर माह्नुएं उ'दे रस्ते उप्पर चलना स्वीकार नेईं कीता, उ'दे हुक्में गी नेईं मन्नना चाहेआ। फ्ही परमेसरे इक धर्मी ते नेक माह्नुए गी चुनेआ। उसी गलाया, "तू इक कम्म कर, पानी च तरने आह्ला इक ज्हाज बना, कीजे मानव जाति दी बुराई ते उ'दी बर्बादी मेरे नेड़े आई पुज्जी दी ऐ।" परमेसर दे भक्त नूह 120 साल तकर ज्हाज बनांदे रेह् ते परमेसरे उसी 120 बर उस ज्हाज गी बनाने दी शक्ति दित्ती ते ओह् लोकें गी चेतावनी दिंदा रेहा, पर कुसै बी उ'दी गल्ल नेईं मन्नी ते ना गै सुनी। कुसै परमेसरे दे सबर दी कदर नेईं कीती। पर आखरकार जदूं परमेसरे दे सबर दा बन्न त्रुट्टेआ, तां फ्ही पानी दे तौर उप्पर तूफान कन्नै सारी धरती दे प्राणी तबाह होई गे। तां करी पवित्र वचन बाइबल च भजन 7 दे 12 ते 13 वचन च लिखा दा ऐ कि जेकर माह्नू अपने बुरे कम्में थमां बाज नेईं होऐ, तां परमेसर अपनी तलवार तेज करगन। उ'नें अपनी कमान उप्पर तीर चाढ़ियै उसी बिल्कुल त्यार करी लेता दा ऐ। उ'नें उ'दे गितै मौत दे हथ्यार बी त्यार करी लेते दे न। सज्जनो, जेकर माह्नू अपनी बुराई थमां नेईं फिरे, तां उ'दी तबाही दा समान त्यार करी दित्ता गेदा ऐ। पर जेकर ओह् बुराई थमां अपने पैर पिच्छे खिच्ची ले, उ'दे उप्पर दया ते किरपा कीती जाग। सज्जनो, अज्ज साढ़े कन्नै स्टूडियो च खास इस्सै गै गल्ला उप्पर चर्चा करने गितै पवित्र शास्त्र बाइबल दे खास जानकार पास्टर स्टीफन साहब होर साढ़े कन्नै स्टूडियो च मौजूद न। जनाब, अस तुं'दा स्वागत करने आं। जनाब, केह् कारण ऐ कि माह्नू पाप या बुराई च इन्ना लापरवाह होई जंदा ऐ कि उसी परमेसरै दे सबर दा या उ'दे अपनी तबाही दा उसी कोई ख्याल, डर, खौफ रौंह्दा गै निं ऐ? एह्दा कारण केह् ऐ? महाराज, मिगी लगदा ऐ, जो में समझना, कि जिस बेल्लै अस अपनी अभिलाषां गी पूरा करना शुरू करने ना, ते असें किस चीज दा केह् करने, फिर डर खत्म। बिल्कुल स्हेई। जि'यां असें पैह्लां बी एह्दे बारे च विचार कीता हा कि लोक अपनी मन दी अभिलाषा, हैं, जां नकम्मा मन, हैं, जां बुरी चाल चलन, जां ऐसा स्वभाव जो अच्छा नहीं है, जां बिल्कुल उल्टा ऐ। बिल्कुल। जिसलै अस ओह्दे पिच्छे चलना शुरू होने, तो उस्सै तरीके कन्नै साढ़े अंदर केह् होंदा, परमात्मा दा डर खत्म शुरू होई जंदा। बिल्कुल। जिसलै अस गुनाह दा रस्ता शुरू करने, ते उस बेल्लै जेह्ड़ा परमात्मा दे डर दा रस्ता होंदा ना, ओह् साढ़ी जिंदगी च खत्म होना शुरू होई जंदा। इस्सै तरीके कन्नै तुस जिसलै इक बहुत बड़े प्रभु दे दास नूह दा नांऽ लैता, बिल्कुल, कि उस बेल्लै किन्ने लोक बदी च पेदे हे, बिल्कुल, लेकिन उन्होंने परमात्मा दा रस्ता चुनेआ। बिल्कुल। ठीक ऐ, जिसलै उ'नें परमात्मा दा रस्ता चुनेआ, तो उ'नेंगी डर बी आया ते परमात्मा दी आज्ञा दा पालन करने दा बी उं'दा विचार उत्पन्न होआ। ते एही सारी चीजां ने, जिस बेल्लै असें परमात्मा दे रस्ते गी चुनने ते साढ़े अंदर ओह्दे प्रति डर आंदा ते अस ओह्दे पिच्छे चलना शुरू होई जन्ने। दिक्खने आह्ली गल्ल एह् ऐ कि दिक्खो हां, जि'यां इस जमाने दे बिच लोक बेतहाशा, मतलब, अपनी इच्छाएं गी पूरा करने गितै दूएं उप्पर जुल्म करै करदे न। पैसे दा लोभ, पैसे दा लालच, घपले, बुराइयां, चोरियां, चलाकियां, धोखेबाजियां, किन्ना कुछ होए करदा ऐ। अस खबरें च दिक्खने आं कि किन्ना ज्यादा लोकें लालच दे अंबार, धन दौलत दे अंबार लोकें गी ठगी अपने घर लाए दे न। सो, केह् एह् सारियां गल्लां मानव जाति दे मन दे अंदर ख्याल पैदा नेईं करदियां न, परमेसर दे डर गी नेईं पैदा करदियां न कि भाई, असें गी नेहा नेईं करना लोड़चदा ऐ, एह् अस करे करने आं, इं'दा अंजाम केह् होग? केह् कुतै एह् विचार मन च नेईं आंदे न? जिसलै पवित्र शास्त्र बाइबल अस पढ़ने आं, अस दिक्खने कि जिसलै शैतान ने पाप कीता ते ओह् इस धरती पर सुट्टेआ। बिल्कुल। फिर उन्नै अपना निशाना बनाया हा पैह्ला आदमी। बिल्कुल। ठीक ऐ? हां। ओह् ते ओह्दी औरत केह् कीता हा? उ'नें गुनाह कीता ते उ'नेंगी उस जगह चों बाह्र कड्ढेआ गेआ। बिल्कुल। बाइबल असें एह् गलांदी कि जिसलै आदम पाप करै करदा हा ते अस ओह्दे कन्नै-कन्नै अस बी पाप करै करदे हे। सच आखेआ। क्योंकि परमात्मा ने आदम ही निं बनाया, बल्कि ओह्दे अंदर असें बी कन्नै-कन्नै सृजेआ हा। बिल्कुल। क्योंकि उ'न्नै इक बड़ी बड्डी सृष्टि आदम दे अंदर कीती दी। क्योंकि ओह्दे जरिए मानव जाति अग्गें बधनी ही। अग्गें बधनी ही। बिल्कुल। क्योंकि असें गलाया जंदा कि अस जिसलै अपनी मां दे ढिड्ड च पैने ते अस पाप दे कन्नै ही पैने। ते बिल्कुल। जन्म बी साढ़ा पाप दे कन्नै ही होंदा। बिल्कुल। इसलेई साढ़े बचपन दे बिच साढ़े पाप साढ़े कन्नै असें टाकरा होंदा। बिल्कुल। और इक गल्ल बड़ी जरूरी समझने आह्ली कि किश लोक अमीर ते जम्मी सकदे ते किश लोक गरीब, लेकिन सारें गी बरासत च इक चीज बराबर दी मिलदी, ओह् ऐ गुनाह। स्हेई आखेआ। गुनाह। ते एह् गुनाह जेह्ड़ा पेड़ जिसलै आस्ता आस्ता बधदा जंदा और इन्नी जड़ां फैलाई लैंदा कि इंसान गी एह् पैदा करांदा ओह्दे अंदर कि तूं परमात्मा दा डर निं रक्ख, बल्कि तूं अपनी मर्जी दे अनुसार चलना शुरू कर। सच। जिसलै ओह् एह् करना शुरू करदा ऐ ते उसी परमात्मा दा डर खत्म होना शुरू होंदा ते ओह् अपनी शरीर दी इच्छा पूरी करना शुरू होई जंदा। दिक्खो जनाब, पवित्र शास्त्र बाइबल च एह् गल्ल साफ लिखी दी ऐ कि परमेश्वरै दा डर ही अक्ल दी शुरुआत ऐ। अक्ल दी शुरुआत। एह्दा मतलब केह् होआ कि जेह्ड़ा इंसान परमेश्वर दा डर नेईं मनदा ऐ, बेखौफ होइयै कम्म करदा ऐ, बिल्कुल। तो ओह्दे अंदर इन्नी समझ निं होंदी ऐ कि में करे केह् करना, जां जो में गलत करे करना, उसी गलत दी समझ निं होंदी ऐ। मनो इस तरह होई जंदा कि इंसान दी अक्खां च पर्दा पेई जंदा। सच आखेआ। पर्दा पेई दा कि उसी समझने दी शक्ति ओह्दी खत्म करी छुड़ी दी। बिल्कुल। कि उसी पता ही निं चलै करदा में स्हेई करै करना जां गलत करै करना। बिल्कुल। मनो इ'यां होई जंदा कि ओह्दा दमाग इ'यां अन्ना होई दा, हां। ओह्दी अक्खां अन्ना होई दियां, उसी पता निं रैंह्दा ऐ। पिछले बार किसे इक बड़ा बड्डा होआ हा, इक किस्म दा गल्ल होई ही बड़ी बड्डी दिल्ली बिच कि ते इक औरत, इक कुड़ी कन्नै किश आदमियां ने गलत कम्म कीता हा। ते जिसलै उ'नें पुच्छेआ गेआ हा भई तूं इन्ना की गलत कम्म कीता, की? उ'नें गलाया हा कि उस बेल्लै में अन्ना होई दा हा, मिगी किसे चीज दी समझ नेईं आवा करदी ही। जी हां सज्जनो, एह् गल्ल बड़ी जरूरी ऐ साढ़े आस्तै समझने गित्तै कि परमेश्वरै दा डर साढ़ी अक्ल दी समझ दी शुरुआत ऐ। जेकर अस परमेश्वरै दा डर मन्नने आं, अस बुराई और पाप कोला अपने आप गी बचाइयै रक्खने आं। असें गी भले और बुरे दा ज्ञान होग कि भला केह् आ और बुरा केह् आ। पर जदूं परमेश्वरै दा डर साढ़े मन चा निकली जाग, तां असें गी बुराई दा ज्ञान नेईं होग कि बुरा केह् आ, ते ना गै अस अपने आप गी ओह्दे कोला बचाई सकगे। आओ, अस बी अपने मनै च उस परमेश्वरै दा डर रखचै, बुरा कम्म करने कोला डरचै, बुराई करने कोला डरचै, की जे बुराई दा, पाप दा अंजाम इक दिन बहुत ज्यादा भयानक ऐ। इस करी शास्त्र च लिखा दा ऐ, पाप दा अंजाम, पाप दी सजा मौत ऐ। इस मौत कोला बचाने गित्तै यीशु मसीह इस दुनिया च साढ़े गित्तै आए न। खैर सज्जनो, इस बेले साढ़े इस वार्ता दा समां इत्थै गै खत्म होए करदा ऐ। औने आह्ले प्रोग्रामें च अस इक बारी परतियै खास इ'नें गै गल्लें उप्पर चर्चा करगे। जै मसीह दी। जै मसीह दी। असें टुरी ओ जाना यीशु दे कन्नै, असें टुरी ओ जाना यीशु दे कन्नै, ते पापी लोकें इत्थै रेही जाना। ओ यीशु बदले पर औना दूतें कन्नै, ओ यीशु बदले पर औना दूतें कन्नै, ते पापी लोकें रोंदे रेही जाना। प्रिय श्रोताओ, अस एह् उम्मीद करने आं कि साढ़े अज्जै दे इस प्रोग्रामै दे जरिए तुसें जरूर बरकत हासल कीती होनी। जेकर इस प्रोग्राम गी लेइयै तुं'दे कश किश सवाल हैन, तां तुस साढ़े कन्नै इस नंबर दे जरिए राबता कायम करी सकदे ओ। साढ़ा नंबर ऐ 9419163761। नंबर इक बारी परतियै सुनी लैओ, 9419163761। प्रिय श्रोताओ, तुस साढ़े इस प्रोग्रामै गी साढ़े फेसबुक पेज ते यूट्यूब चैनल उप्पर बी सुनी सकदे ओ। साढ़े फेसबुक पेज दा नांऽ ऐ परस्तिशे महबूब ते साढ़े यूट्यूब चैनल दा नांऽ ऐ जीवन मार्ग। परमेश्वर तुसें सभनें गी बरकत दे।